बरपल्ली कहीं एते बड़ राजमहल। हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तमे मते एते सुख दब बोली मु स्वप्न रे सुधा भावी नथिली। मो बाप घरे मो बापर स्नेह टिके पाउथिली हेले एठी तो मो बाप बदल रे मो ससुर पाइछि। केड़े सुंदर मो स्वामी पर मो ससुर भली कहार ससुर नथिबे। हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तमे मते एते सुख दब बोली मो स्वप्न रे सुधा भावी नथिली प्रभु। हेले आज परा सावित्री व्रत ए पवित्र दिन रे मते आज एते सुख एते स्वप्न देखी रही जे प्रभु मु की परिणाम करी प्रभु। धन्य प्रभु धन्य धन्य तुमर करुणा। सबूत देइछ मते जीवने आउ किछि लड़ाम नहीं। सबूत देइछ मते जीवने जाने प्रभु तुम्हें ही तो अंतर्यामी नाथ से धन जानी मन मते देछ ठाकुरे। हेले आज परा सावित्री व्रत। हाँ हाँ आज परा सावित्री व्रत से ए चाकराणी चाकर चाकराणी मान को समस्त को मु छुट्टी देछि। से माने भी तांको स्वामी ससुर का सेवा पाइबा को सुजोग पांतु बोले से आज मु चाकर चाकराणी को समस्त को छुट्टी दे देछि। हेले ए मानक को मु समस्त को खाइबा देइथिली हेले मो ननंद थिले तथापि जाए तांको से ओइठा बासन आज की हाँ तांको ओइठा बासन आनी मु एठारे निश्चय माजिबी। ताहेले जाए मु से स्वामी ससुर को से ओइठा बासन को मु निश्चय माजिबी। स्वामी ससुर को ओइठा मो पाई महाप्रसाद धन्य देव मोर ए नारी जीवन सेविले पाद। जड़े बहुरा कटक करिबी जड़े बहुरा कटक करिबी जेते दिन थिबी मुझे
सबू तो देछ कौन मागिबी प्रभु एतिकी तुमर करुणा धन्य प्रभु धन्य तुमर करुणा तेबे जाए से ऐठा बासन को मु निश्चय माजिबी मो नणंद तो थिले तथापि मु जाए से ऐठा सामग्री आनिकी मु एठी माजिबी निश्चय। तमे कौन करुछ घर रे एते चाकर चाकराणी थाउ थाउ तमे बासन माजुछ एटा कौन दुनिया को शोभा दिसिब? अप्पा आपण ए कौन कहउछंती स्वामी ससुरंक ऐठा बासन माजिबा एटा हेउछि बहुर कर्तव्य अथच मु तो चाकर चाकराणी को समस्त को छुट्टी दे देछि आज पर सावित्री व्रत सेथिपाई मु चाकर चाकराणी मानकु समस्त को छुट्टी दे देछि से माने भी तांको स्वामी ससुरंको ऐठा बासन माजिबा पाई सुजोग पांतु बोली। हाँ जे तमे सेपटे जाओ व्रत पाई सब सामग्री जोगाड़ करिबो मु ए बासन सब माजी देउछि। ना पा आपण ए परि कहंतनी मु थाउ थाउ पुनी आपण ए बासन माजिबे ना ना ता केबे नुहई संभव। जहा जाओ कहली परा ओ से दिनर कथा को बोधे तमे रागिछ से दिनर कथा जदि तुमको बाधुची ए देख कान धरी मु उठ बसेउछि। आपण ए कोन करछ अपा आपण एते बड़ भूल करंतनी काई कि आपण कान धरी उठ बसेउछंती मु से दिनर कथा को टिके मध्य खराब भाबनी अपा से दिनर कथा को तो मु काई केते बेल तो भूली जाईछि आपण से कथा को मन पकाउछंती काई कि आपण तो अपा आपण को भाईर बड़ भौणी अर्थात मोर भी बड़ भौणी अपा आपण जदि चाह कहबे ता मु अक्षर अक्षरे पालन करिबे। एहा तुम महानियतार परिचय हो तमे सेपटे जाओ मु ए बासन सब माजी देउछि एहा तुम प्रति मोर आदेश। हौ ठीक अछि अपा मु तुम कथा मानिबिनी काहेकि तुमे परा मो गुरुजन तुमे परा मोर माँ ठीक अछि तमे जदि कहूछ ताले मु एठी बासन सब रखि दे कि मु एठू चली जाउछि। ठीक अछि तमे जाओ मु ए बासन सब सफा करि देबी। हौ ठीक अछि अपा ताले मु आसुछि। ठीक अछि जाओ नुआ बहु जाओ एबे ठारू तुमर खराब समय आरंभ हैला तमे भाबुछ तमे दुनियार सबु सुख पाई जाइछ एहा किंतु तुमर भूल धारणा तमे माने मो बसंत मो साबत पाई बसंत को बाहाइछ आउ से तुमको बहुत भल पाए ए कथा भी मु जाने आउ गोटिए कथा मने रख से भी मते बहुत स्नेह आदर करे से तुमको खोजी खोजी ए बासन माजा जगह को आसीबो से तुमको जदि एठी न देखी मते देखी दिए ताहेले सेठी मजा आसी जीवो एई तो बसंत आसी बासन माजार अभिनय। हेलो ए वर्षा अपा वर्षा को देखिलु कि अपा ए अपा कौन मो कथा सुनुनी कि अपा तू बासन माजिछु
ତତେ କିଏ ଆଦେଶ ଦେଇଛି? ତୁ କାହିଁକି ଘରରେ ଏତେ ଚାକରାଣୀ ଚାକରାଣୀ ଥାଇ ତୁ ବାସନ ମାଜୁଛୁ? କଣ ଆଉ କରନ୍ତି ରେ ଭାଇ, ଘରର ମାଲିକାଣୀ ଯାହା ଆଦେଶ ଦେବେ ତାହା ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନିଶ୍ଚୟ। ଅପା, ଘରର ମାଲିକାଣୀ? ଅପା, ଏଇ ଘରର ମୁରବ ହେଉଛନ୍ତି ମୋ ପିତା। ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ ହିସାବରେ ତୁ ହେଉଛୁ ଏ ଘରର ମାଲିକାଣୀ। ପୁଣି କିଏ ଅଛି ଯେ ତୋତେ ବାସନ ମାଜିବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେବ? ତୋ ସ୍ତ୍ରୀ ବର୍ଷା। ନାଇଁ ଲୋ ଅପା, ତୁ ମିଛ କହୁଛୁ। ମୋ ବର୍ଷା କେବେ ବି ଏମିତି କରିପାରିବ ନାହିଁ। ତୋତେ ଏବେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ କଥା ମିଛ ହିଁ ଲାଗିବ, ଖାଲି ତୋ ସ୍ତ୍ରୀ ବର୍ଷା କଥା ହିଁ ସତ ଲାଗିବ। ଜାଣିଛୁ ସେ କଣ କହିଛି? ଆଜି ସମସ୍ତ ଚାକର ଚାକରାଣୀକୁ ଛୁଟି ଦେଇ ଦେଇ କହିଛି, ଅପା ତମେ ଥାଉ ଥାଉ ଚାକର ଚାକରାଣୀର କଣ ଆବଶ୍ୟକ ଅଛି? ଆମେ ଅଯଥାରେ ଟଙ୍କା କାହିଁକି ଖର୍ଚ୍ଚ କରିବା, ଏମିତି କହିଛି ଭାଇ। କଣ ତାର ଏତେ ସାହସ? ଛୋଟ ଘର ଝିଅ ହୋଇ ବଡ଼ ଘର ବୋହୂ ହେଲା ପରେ କଣ ସେ ସ୍ୱର୍ଗର ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ରକୁ ମାନିବ ନାହିଁ? ଅପା, ତାକୁ ଛାଡ଼ିବି ନା ଅପା, ତାକୁ ମାର ମାରିଦେବି। ଆହୁରି ଅଲକ୍ଷଣୀ କଣ କହିଛି ଜାଣିଛୁ ଭାଇ? କହିଛି ତୁ ଏ ଘରର ଚାକରାଣୀ ହିସାବରେ ରହିବୁ, ଆଉ ତୋ ବୁଢ଼ା ବାବା ହେଉଛି ଏ ଘରର ଚାକର, ତାକୁ ଗୋଡ଼ା ଚାଲ ସଫା କରିବ, ଏମିତି କହିଛି ଭାଇ। ସେ ଅଲକ୍ଷଣୀ ଏମିତି କହିଛି। ତାର ଏତେ ସାହସ? ଛୋଟ ଘର ଝିଅ ହୋଇ ତା ପେଟରେ ଏତେ ଛାନ୍ଦ କପଟ ଅଛି ବୋଲି ମୁଁ ଆଜି ଜାଣିଲି। ହେଲେ ସେ ଜାଣିନି ଏଇ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାରୀ ବିଶାଖା ବିଜୁଳି ହେଉଛି ଏଇ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାରୀ। ବାସନ ମାଜିବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେବ? ନାଇଁ ଭାଇ, ତାକୁ ଆଜି ତୁ କିଛି ବି କହିବୁ ନାହିଁ। ସେ ଆଜି ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କରିଛି, ତାକୁ ଆଜି ତୁ କିଛି ବି କହିବୁ ନାହିଁ ଭାଇ। ଚିଲିକି ଯାଉଛି ତାର ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ। ଯେ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଶ୍ୱଶୁରକୁ ମାନୁନି, ନଣନ୍ଦ ଦେବରକୁ ମାନୁନି, ସେ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଆଗରେ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଉତ୍ତର କରି ଏମିତି ଅଭିନୟ କରିବା ଆବଶ୍ୟକ କଣ? ସେ ଫାର୍ସ କରୁଛି, ସେ ଗୋଟେ ଅଭିନୟ କରୁଛି। ମୋତେ କହିଦେଲା ବୋଲି କହିବୁନି ଭାଇ, ନହେଲେ ସେ ମୋତେ ଘରେ ରଖେଇ ଦବନି। ତୁ ସେମିତି କିଛି ଭାବନି ଅପା, ତୋର କଣ କିଛି ହବନି, ସେ ତୋତେ କିଛି କରିପାରିବେନି। ହ୍ୟାଲୋ ଅପା। ହଁ ଭାଇ। ତୁ ମନରେ ଦୁଃଖ କରନା, ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ। ସେ କିଛି ବି କରିପାରିବ ନାହିଁ। আরে বন্ধু, তোমাকে কথাটিয়ে কহিও যাইছি। আরে বন্ধু তুমি আস, বন্ধু আস। বন্ধু, ମୁଁ ତମ କଥା ସବୁ ଜାଣି ସାରିଛି। ଶୁଣିଲା ବେଳକୁ ମୋତେ ଭାରି କଷ୍ଟ ହେଉଛି। ଆରେ ଯେତିକି ଲୋକ ସେତିକି ରହିବା କଥା। ସବୁ ଜାଣିଲା ପରେ ବି ତମେ ଛୋଟ ଘର ଝିଅକୁ ବାହା ହେଇଛ ଯେ ଘରକୁ ଗୋଟେ ନାଗୁଣୀଟେ ଆଣିଛ। ମୁଁ ଜାଣିଛି ପରା ତମେ ତମ ସ୍ତ୍ରୀ କିଛି କହିପାରିବନି, ଶାସନ କରିପାରିବ। ଆରେ ଇତିହାସ ପୁରା ସାକ୍ଷୀ ରହିଛି, ପୁରୁଷ ଯେତେ ପାଖ ଗର୍ଜନ କଲେ ବି ସ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ଗଲେ କୁକୁର ପରି ଲାଜ ଦାୟିତ୍ୱ ହୁଏ। ତମେ ସେମିତି କିଛି ଭାବନି ବନ୍ଧୁ, କିଛି ଭାବନି। ମୋ ଅପା ଆଉ ମୋ ବାପାକୁ ଯିଏ ଆଙ୍ଗୁଠି ଦେଖିବ ତା ଆଖିକୁ ମୁଁ ଟାଣି ଆଣିବି ବନ୍ଧୁ। ହେଲେ ବନ୍ଧୁ, ଏସବୁ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ତମକୁ ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣା ହେଉଥିବ। ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ଏଇ ନିଅ ଟିକେ ମାଲ ଟିକେ ପିଇ ଦିଅ। କଣ ମୁଁ ମଦ ପିଇବି? ନା ବନ୍ଧୁ, ମୁଁ ସେମିତି କରିପାରିବି ନାହିଁ। ତୁ ମୋତେ ଡରୁଛୁ କି ଭାଇ? ନାଇଁ ଭାଇ, ତୁ ମୋତେ ଡର ନା। ମଦ ତ ହେଉଛି ରାଜାମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ଭୋଗ।
आम राजवंश सीना चलेनी तू कौन सबुदिन पिउचु कि भाई पी दे भाई किसी हेनी पी दे ହଉ ଠିକ ଅଛି ଅପା ତାହେଲେ ମୁଁ ମଦ ପିଇବି। এই নিয়ে বন্ধু আরে বন্ধু কেমিতি লাগুছি ମସ୍ତ ଲାଗୁଛି ବନ୍ଧୁ। ମୋ ମୁଣ୍ଡଟା ଟିକେ ହାଲୁକା ଲାଗୁଛି। ହାତ ଗୋଡ଼ ମୋର ଭୂମିରେ ପଡ଼ୁନି। ମୋତେ ଉପରେ ଉଡ଼ିଲା ଭଳି ଲାଗୁଛି। ସତରେ ଏଇ ମଦ ହେଉଛି ବଡ଼କାମାନଙ୍କର ଅସଲି ସାମଗ୍ରୀ। ହେଲେ ମରେ ମନର ଆଉ ଦରେ ଦରଦ। ଯେ ମନର ଦରଦକୁ ମିଠେଇ ଦିଏ ସେ ହେଉଛି ମଦ। ଆଉ ମଦରେ ଟିକେ ହାତ ଭାଜିଗଲେ এই শরীরে যায়। বন্ধু আহরি দিও বন্ধু ମୁଁ ପିଇବି। আরে বন্ধু বঢ়িয়া লাগুଛି। ମୁଣ୍ଡ ହାଲକା ଲାଗିଲା। ଆରେ ବନ୍ଧୁ ମୋ ପରା ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧିଛି ମଦ ସାଥିରେ। ଯେତେବେଳେ ଏ ମଣିଷ ଓଷଦ ପର ସମ୍ପର୍କ ବି ହୋଇଯାଏ ନିଜ ଠାରୁ ପର। आज से दौच जमाना हलच सिना मुने पड़े चरक दे आजी जाए। हलच सिना मुने पड़े चरक दे आजी जाए। जड़ पारो नहीं की जड़ पारो नहीं की निजय संसारे। बंधु से बंधी लोह साथी रे घर भागी